नमस्कार। आज ही विश्लेषण को आपण मानकु स्वागत। भावंतु तो जगत रे एमिति जने देवता अछंती जहांक पाखरे एका संगरे रहिछि भयंकर क्रोध आउ असीम करुणार एक अद्भुत संतुलन। माने जे निर्जन श्मशान रे रहंती सत किंतु समस्त भक्तंक हृदय रे मध्य मास करंती। ठीक धरिचंती। आमे कथा होछु देवाधिदेव महादेवंक विषय। आज आमे एमिति एक पौराणिक कहानी उपर आलोचना करिबा जहा सुनिले आपणकर लोम टांकुरी उठिबो आउ तांको चरित्रर एही असाधारण दुईटी रूप को बुझिबारे साहाय्य मध्य करिबो। एबे आम मनरे एही प्रश्न आसीबाटा बहुत स्वाभाविक जे गभीर ध्यान रे मग्न थिबा जणे शांतिर देवता हठात केमिति संपूर्ण विनाश आउ प्रलयर कारण पालटि जानती। ठीक अछि, आसंतु आउ डेरी नकरी एही विषय रे गभीर को जिबा एवं मानसिक स्तर रे सीधा पहुंची जिबा हिमालयर सही बरफ आच्छादित कैलाश पर्वत शिखर रे जेउठारु एही महाकाव्यर आरंभ होइथिला। विश्वास करंतु एही यात्रा आमको क्रोध एवं दयार प्रकृत अर्थ कौन ताहा खूब भल भाव में बुझाई देबो। कहानीटी बहुत वर्ष पूर्वर हिमालयर सही शांत और नीरव परिवेश मध्य थिबा कैलाश पर्वत रे महादेव गभीर ध्यान रे बसिथिले। समस्त देवता मुनि एवं ऋषि माने तांकु अत्यंत सम्मान करुथिले कारण तांकर सही शांत वैराग्य संपूर्ण आत्मस्थित वैराग्य स्वभाव तांकु बाकी समस्तंक ठारू बिल्कुल अलगा करुथिला। माने से कौनसी भौतिक सुख पछरे गोड़ाउ नथिले किंबा निजर आधिपत्य जाहिर करिवर टिके भी मोह तांकर नथिला। एकदम शांत स्थिर प्रकृतिर। आउ एही कथाटी चमत्कार भावरे दर्शाउची जे शिव एवं राजा दक्ष प्रजापतिंक विचारधारा रे प्रकृति रे केते आकाश पाताल फरक थिला। दक्षंक कन्या देवी सती महादेवंकु भल पाई विवाह गरिथिले किंतु राजा दक्ष शिवंकु आदौ पसंद करू नथिले। काहेकि जानिछंती? कारण एठारे गोटिए पटे शिव अन्य राजा मानक भली मूल्यवान गहना पिंधु नथिले कि सोना महल रे रहु नथिले। तांको शरीर रे थिला भस्म, बेकरे साप और बासस्थान थिला सेही श्मशान। किंतु ठीक विपरीत दिगरे दक्ष थिले राजकीय अहंकार रे परिपूर्ण। से केवल संपत्ति, वैभव और सामाजिक सम्मान को ही महत्व देउथिले। आउ एही विपरीत जीवनशैली ही थिला सेमानक मध्यरे थिबा विवादर सबुठारु बड़ मूल कारण। तेबे एही पार्थक्य धीरे धीरे दक्षंक मनरे एक भयंकर अहंकारर रूप नेला। निजर शक्ति एवं स्थितिर गर्भरे दक्ष दिने एक विशाल यज्ञर आयोजन कले। एही यज्ञ एते बड़ थिला जे ब्रह्मांडर समस्त देवता मुनि एवं ऋषि मानंकु पूरा सम्मानर सह निमंत्रण करागला। किंतु जानी शुणी महादेव एवं तांको निज कन्या सतींकु निमंत्रण करागला नाही। एहा कोनोसी साधारण भूल नथिला बरं एहा थिला शिवंकु सर्वसम्मुखरे नीचा देखाइबा आ अपमानित करिवार एक सुचिंतित षडयंत्र। जेतेबेले देवी सती एही कथा सुनिले ना से अत्यंत दुखित हेले। निज पितांक यज्ञ को जीवा पाई से महादेवंकु अनुरोध कले। से बोधोए भाविले पिता हुए तो निमंत्रण करने भूली जाइछंती। सेतेबेले महादेव संपूर्ण शांत रहिथिले एवं अत्यंत प्रेमर सहित सतींकु गोटे कथा चेताई देइथिले। सती, जोठारे आमर सम्मान नाही सेठाकु बिना निमंत्रण रे जीवा केबे हेले उचित नुहे। किंतु कौन करिवे? निज पितांक प्रति थिबा स्नेह एवं मोह कारणरू सती एही सतर्क वाणी को अणदेखा कले आउ यज्ञ स्थल को एका जीवा पई एक अत्यंत दुखद निष्पत्ति नेले। एबे कहानीटा एक बहुत गंभीर एवं टेंशन भरा मोड़ नेउछि। जेतेबेले सती जाई यज्ञ स्थल रे पहुंचिले समग्र सभारे हठात एक अशांतिकर नीरवता खेलीगला। केही भी तांको आदर रे स्वागत कले नाही। आउ तापरे दक्ष प्रजापति निज झीर उपस्थिति को टिके भी खातिर नकरी समस्तंक सामने महादेवंकु अति कठोर आउ कटु भाषा रे निंदा करिबा आरंभ करदिले। बापरे, सही समयर परिवेश केते कष्टदायक थिला आपण भाबी पारुथिबे। निज स्वामींकर एई भली घोर अपमान देखिबा सतींक पाई संपूर्ण असहाय होई पड़िला। सतींक आखिरु लुहर धारा छुटिला। अत्यंत दुख एवं गभीर क्रोधर सहित से समस्तंक सम्मुखरे गर्जन करी उठिले। जेउ शिवम को तुमे आज अपमान करूछ सेही हेउचंती समग्र सृष्टिर महादेव। एमिति शरीर रखिबार कोनोसी अर्थ ही नाही जेउठारे मो प्रभुंक अपमान सहिबाकू पड़े। बास एतिकी कहिबा मात्रे निजर सम्मान एवं स्वामींक प्रति थिबा गभीर निष्ठार प्रमाण देई देवी सती सेही विशाल यज्ञर प्रज्वलित अग्नि रे निजकु समर्पण करिदेले। आ आखि पिछुड़ा के सब किछि शेष होइबाल। सेही भयंकर दृश्य परे जेतेबेले सतींक देहत्यागर एही हृदय विदारक संवाद शेषरे कैलाश रे जाई पहुंचिला ना लागिला जेमिति सबु किछि स्थबिर होइगला। प्रथमे महादेव एकदम नीरव होइगले किंतु परवर्ती मुहूर्तरे तांकर सेही गभीर ध्यानर शांति एक भयंकर प्रलयंकारी क्रोधरे परिवर्तित होला।
ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ରକ୍ଷକ ହଠାତ୍ ବିନାଶକାରୀ ରୂପ ଧାରଣ କଲେ। ତାଙ୍କ କ୍ରୋଧର ଉତ୍ତାପ ଏବଂ ଶୋକର ତୀବ୍ରତାରେ ଖାଲି କୈଳାସର ନୁହେଁ ବରଂ ସମଗ୍ର ସୃଷ୍ଟି ଥରିବାକୁ ଲାଗିଲା। ଆସନ୍ତୁ ଦେଖିବା ଏହି ଘଟଣାଗୁଡ଼ିକ କେତେ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଘଟିଲା। ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ। ପ୍ରଥମେ ଖବର କୈଳାସରେ ପହଞ୍ଚିବା ମାତ୍ରେ ତାପରେ କିଛି ସେକେଣ୍ଡ ମଧ୍ୟରେ କ୍ରୋଧିତ ମହାଦେବ ନିଜ ମସ୍ତକରୁ ଗୋଟିଏ ଜଟା ଛିଣ୍ଡାଇ ସିଧା ଭୂମିରେ କଚାଡ଼ି ଦେଲେ। ସେହି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ହିଁ ସେହି ଜଟାରୁ ଏକ ଭୟଙ୍କର ଯୋଦ୍ଧା ବୀରଭଦ୍ରଙ୍କ ଜନ୍ମ ହେଲା ଏବଂ ତାପର ମୁହୂର୍ତ୍ତରେ ସେହି ଅପରାଜୟ ଯୋଦ୍ଧା ଯାଇ ଦକ୍ଷଙ୍କର ସେହି ବିଶାଳ ଯଜ୍ଞକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରୂପେ ଛାରଖାର କରିଦେଲେ। ସତରେ ଏହା ଥିଲା ଏକ ବିସ୍ଫୋରକ ଚେନ୍ ରିଆକ୍ସନ୍ ଭଳି। ବର୍ତ୍ତମାନ ଏଠାରେ ସବୁଠାରୁ ଆକର୍ଷଣୀୟ କଥାଟି ହେଉଛି ବୀରଭଦ୍ରଙ୍କ ପ୍ରକୃତ ସ୍ୱରୂପ। ଜାଣିଛନ୍ତି, ବୀରଭଦ୍ର କେବଳ କୌଣସି ସାଧାରଣ ଯୋଦ୍ଧା କିମ୍ବା ସେନାପତି ନଥିଲେ। ଆଦୌ ନୁହେଁ। ସେ ଥିଲେ ସ୍ୱୟଂ ମହାଦେବଙ୍କର ଅସମ୍ଭାଳ କ୍ରୋଧ ଏବଂ ଶୋକର ଏକ ଜୀବନ୍ତ ଶାରୀରିକ ପ୍ରତିରୂପ। ମହାଦେବ ସିଧାସଳଖ ଆଦେଶ ଦେଇଥିଲେ, ଯାଅ ଦକ୍ଷଙ୍କ ଅହଙ୍କାରକୁ ଧ୍ୱଂସ କର। ତେଣୁ ବୀରଭଦ୍ର କେବଳ ସେହି ରାଜକୀୟ ଦାମ୍ଭିକତା ଆଉ ଗର୍ବର ପ୍ରତୀକକୁ ମୂଳପୋଛ କରିବା ପାଇଁ ହିଁ ଜନ୍ମ ନେଇଥିଲେ। ଏହା ଥିଲା ଶିବଙ୍କ କ୍ରୋଧର ସାକ୍ଷାତ ରୂପ। ଦେଖୁ ଦେଖୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଯଜ୍ଞସ୍ଥଳ ଏକ ଧ୍ୱଂସସ୍ତୂପରେ ପରିଣତ ହୋଇଗଲା। ରାଜା ଦକ୍ଷ ନିଜ ସାମ୍ନାରେ ମୃତ୍ୟୁକୁ ସାକ୍ଷାତ ଠିଆ ହୋଇଥିବାର ଦେଖି ଅତ୍ୟନ୍ତ ଭୟରେ ଥରିବାକୁ ଲାଗିଲେ। କିନ୍ତୁ ଏଇଠି ଆମେ କାହାଣୀର ଆଉ ଏକ ଅତ୍ୟନ୍ତ ସୁନ୍ଦର ଆଉ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଜନକ ଦିଗ ଦେଖିବାକୁ ପାଉ। ମହାଦେବ କେବଳ ବିନାଶ ଏବଂ କ୍ରୋଧର ଦେବତା ନୁହନ୍ତି। ସେ ହେଉଛନ୍ତି ଆମର ଭୋଳାନାଥ, କରୁଣା ଏବଂ କ୍ଷମାର ଏକ ଅସୀମ ସାଗର। ତାଙ୍କ ଭିତରେ ଯେତିକି ବିନାଶକାରୀ ଅଗ୍ନି ଅଛି ନା, ଠିକ୍ ସେତିକି ପରିମାଣରେ ସ୍ନେହ ଏବଂ ଶୀତଳତା ମଧ୍ୟ ଭରି ରହିଛି। ଯେତେବେଳେ ଦକ୍ଷ ନିଜର କର୍ମର ଫଳ ଭୋଗିଲେ ଏବଂ ଯଜ୍ଞ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭଙ୍ଗ ହେଲା, ସେତେବେଳେ ସେଠାରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ଅନ୍ୟ ସମସ୍ତ ଦେବତା ଏବଂ ମୁନି ଋଷିମାନେ ମହାଦେବଙ୍କୁ ବିନମ୍ରତାର ସହ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ। ସେମାନେ ହାତ ଯୋଡ଼ି ନେହୁରା ହୋଇ କହିଲେ, ପ୍ରଭୁ ଦୟାକରି ଦକ୍ଷଙ୍କୁ କ୍ଷମା କରିଦିଅନ୍ତୁ, ଏହି ବିନାଶକୁ ଅଟକାନ୍ତୁ। ଏବଂ ଆପଣ ବିଶ୍ୱାସ କରିବେନି, ଭକ୍ତ ଏବଂ ଦେବତାମାନଙ୍କର ଏହି ଆନ୍ତରିକ ନିବେଦନ ଶୁଣି ବିନାଶକାରୀ ରୂପ ଧାରଣ କରିଥିବା ମହାଦେବଙ୍କର ସେହି ଭୟଙ୍କର କ୍ରୋଧ ଶେଷରେ ଶାନ୍ତ ହେଲା। ଏହି ସମାଧାନ କେମିତି ହେଲା ତାର ମୁଖ୍ୟ ପର୍ଯ୍ୟାୟଗୁଡ଼ିକୁ ଟିକେ ଲକ୍ଷ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆମେ ଦେଖିବା ଯେ ସର୍ବପ୍ରଥମେ ମହାଦେବଙ୍କ ଭୟଙ୍କର କ୍ରୋଧ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶାନ୍ତ ପଡ଼ିଲା। ତାପରେ ନିଜର ଅସୀମା କରୁଣା ପ୍ରଦର୍ଶନ କରି ସେ ଦକ୍ଷଙ୍କୁ ପୁନର୍ବାର ଜୀବନ ଦାନ କଲେ ଏବଂ ଶେଷରେ ନୂତନ ଜୀବନ ପାଇବା ପରେ ଦକ୍ଷ ନିଜର ଭୟଙ୍କର ଏବଂ ମୂର୍ଖାମିପୂର୍ଣ୍ଣ ଭୁଲକୁ ହୃଦୟଙ୍ଗମ କରିପାରିଲେ। ତାଙ୍କର ସେହି ପାହାଡ଼ ଭଳି ଗର୍ବ ଏବଂ ଅହଙ୍କାର ଚୂର୍ଣ୍ଣଭୂତ ହୋଇଯାଇଥିଲା। ସେ ସିଧା ଯାଇ ସେହି ମହାଦେବଙ୍କ ଚରଣରେ ଲୁଟିପଡ଼ି କ୍ଷମା ପ୍ରାର୍ଥନା କଲେ, ଯାହାଙ୍କୁ ସେଦିନେ ସବୁଠାରୁ ଅଧିକ ଘୃଣା କରୁଥିଲେ। ତେଣୁ ଏଠାରେ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥାଟି ହେଉଛି ଏହି କାହାଣୀ ପ୍ରକୃତରେ ଆମକୁ କ'ଣ ଶିଖାଉଛି। ମହାଦେବଙ୍କର ଏହି ସମଗ୍ର ଘଟଣାବଳୀ ଆମକୁ ଏକ ବହୁତ ଶକ୍ତିଶାଳୀ ବାର୍ତ୍ତା ଦେଉଛି ଯେ ମଣିଷର ଅହଙ୍କାର ଏବଂ ଗର୍ବ ଯେତେ ବଡ଼ ହେଲେ ମଧ୍ୟ ଏହାର ପରିଣାମ ସବୁବେଳେ ବିନାଶକାରୀ ହିଁ ହୋଇଥାଏ, ଠିକ୍ ରାଜା ଦକ୍ଷଙ୍କ ଭଳି। ଆଉ ଅନ୍ୟପଟେ ସତୀଙ୍କ ପରି ସତ୍ୟ ପ୍ରେମ ଏବଂ ଅତୁଟ ନିଷ୍ଠା କେବେ ହେଲେ ପରାଜିତ ହୁଏ ନାହିଁ। ଏହା ସର୍ବଦା ମୂଲ୍ୟବାନ ଏବଂ ଇତିହାସରେ ଅମର ହୋଇ ରହିଯାଏ। କ୍ରୋଧ ଏବଂ କ୍ଷମାର ଏହି ଚମତ୍କାର ସନ୍ତୁଳନ ହିଁ ମହାଦେବକୁ ପ୍ରକୃତରେ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଦେବାଧିଦେବ କରେ। ଏହି ଗଭୀର ଚିନ୍ତାଧାରା ଏବଂ ଶିକ୍ଷା ସହିତ ଆମେ ଆଜିର ଏହି ଆଲୋଚନାକୁ ଏଠାରେ ଶେଷ କରୁଛୁ। ଏହି କାହାଣୀ ଆମ ଭିତରେ ଥିବା ସେହି ଛୋଟ ଛୋଟ ଅହଙ୍କାରକୁ ଦୂର କରି ନିଜକୁ ଚିହ୍ନିବାକୁ ବହୁତ ବଡ଼ ପ୍ରେରଣା ଦିଏ। ତେବେ ଶେଷରେ ମୋ ମନରେ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଯଦି ସ୍ୱୟଂ ଦେବାଧିଦେବ ନିଜର ପ୍ରଳୟଙ୍କାରୀ କ୍ରୋଧକୁ ଶାନ୍ତ କରି କ୍ଷମା ଦେଇପାରନ୍ତି, ତେବେ ଆମ ଭଳି ସାଧାରଣ ମଣିଷ ନିଜର ଏହି ଛୋଟ କ୍ଷୁଦ୍ର ଅହଙ୍କାରକୁ କାହିଁକି ତ୍ୟାଗ କରିପାରିବେ ନାହିଁ? ନିଶ୍ଚୟ ଚିନ୍ତା କରିବେ। ଆସନ୍ତୁ ଶେଷରେ ସେହି ଅନନ୍ତ ଶକ୍ତିଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ସମସ୍ତେ ଏକାଠି କହିବା, ହର ହର ମହାଦେବ।